भीमरूपी महारुद्रा वज्रहनुमानमारुती वनारी सूता रामदूता प्रभञ्जना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बले सौख्यकारी दुःखहारी दूतवैष्णवगायका दीननाथा हरिरूपा सुन्दरा जगदन्तरा पातालदेवताहन्ता भव्यसिन्दूरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवन्ता पुण्यशीला पावना परितोषका ध्वे उचली बाहो आवेशे लोटला कारा देखता कापति भये ब्रह्माण्डे माइली नेणो आवळे पंगती, नेत्राग्नि चालिल्या ज्वाला रुकुटी ताठिल्या बळे पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुण्डले बरी सुवर्णकटिका सोटी घण्टा किंकिणिनागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सड पतु पाहता मोठे महाविद्युल्लते परि कोटी चोटि कोटी उड्डा उत्तरे कडे मन्द्राद्रिसारिखा द्रोणु क्रोधे उत्पाटिला नेला आला गेला मनोगती मनासि टा किले मागे गतिसी तुळणानसे अनुपासोनि ब्रह्मांडा ये वढा होत जातसे तयासी सी तुळणा कोठे मेरु मान्दारधा धाकुटे ब्रह्माण्डा भोवते वेढे वज्रपुच्छे कु तयासी तया कैची तुलना पाहतानसे ब्रह्माण्डी देखिले न से आरक्तदे डोळा ग्रासीले वाढ़ता वाढता वाता वा भेदि शून्यमण्डला धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्रसमग्रही स्तोत्र प्रेत स्तोत्रपाठे रोग भूतप्रेतसम्बन्धादि रोगव्याधिसमस्तै नासति तुटति चिन्ता आनन्दे भीमदर्शने हे धरा पन्धरा श्लोकी लाभली शोभली बरी दृढदेहोन्निस्सन्देहो संख्याचन्द्रकलागुणे रामदासी अग्रगणु कपिकुलासिमण्डणू रामरूपी अन्तरात्मा दर्शनी दोष दर्शनी दोष दर्शने दोषनासति नासती इति श्रीरामदासकृतं सङ्कटनिरसनं मारुतिस्तोत्रं सम्पू